हालीं गोंयांत एक आयकुपाक येता ते आंगार कांटो हाडपी शिकेरी कांदोळे एका हॉटेलात आवयन आपल्या 4 वर्साच्या भुरग्याक जिवेशी मारून उडोवन ताका एका बॅगात लिपोवन दवरले आनी हळूच थंयच्यान पळ काडलो. उपरांत हॉटेल बॉयक हे नदरेक पडले. रोखडीच हे विशयी म्हायती कलंगूट पुलिशेक दिली. पुलिसांनी घडणूक थळार वचून पंचनामो केलो. बायलेन जी टॅक्सी वापरिल्ली त्या टॅक्सी ड्रायव्हरा कडेन पुलिसांनी चवकशी केली. कर्नाटक चित्रदुर्गांतल्यान त्या दुबावीत बायलेक कलंगूट पुलिशेन अटकूय केली. मजगतीं भुरग्याची मरणाची बातमी मेळ्ळ्या उपरांत सुचना शेट हिचो घोव वेंकट रमण इंडोनेशियांतल्यान बेगोबेग कर्नाटकांत आयलो. उपरांत त्या भुरग्याच्या कुडीचो पोस्टमॉर्टम केलो. सुचनान उशे वा हेर वस्तूंचो वापर करून भुरग्याचो घुसपटून खून केल्ल्याचे उक्ते जाले. घुसपटिल्ल्यान भुरग्याचो चेहरो आनी छाती सुजिल्ली तशेंच नाकांतल्यान रगत व्हांवतालें अशी माहिती पोस्टमॉर्टम करपी डॉ. कुमार नायक हांणी दिली. पोस्टमॉर्टम जाल्या उपरांत कूड घरच्यांच्या सुवादीन केली. ಕುತ್ತಿಗೆಯನ್ನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಸಾಯಿಸಲಾಗಿದೆ. ಅಂದರೆ ನಾವು ಸ್ಮಾದರಿಂಗ್ ಅಂತೀವಲ್ಲ ಇಂಗ್ಲೀಷ್ನಲ್ಲಿ ಸ್ಮಾದರಿಂಗ್, ಅದು ಬಹುಶಃ ಬಟ್ಟೆ ಯೂಸ್ ಇರುತ್ತೆ, ದಿಂಬು ಯೂಸ್ ಮಾಡಿರ್ಬೋದು. ಅದನ್ನು ಹಾಗಾಗಿ ಕುತ್ತಿಗೆನ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ಯುಲೇಟ್ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಸ್ಟ್ರಾಂಗ್ಯುಲೇಷನ್ ಆಗಿ ಮಗು ಸತ್ತು ಹೋಗಿದೆ. ಅದನ್ನೇ ನಾನು ಹೇಳ್ತಲ್ಲ, ಈಗ ದಿಂಬು ಯೂಸ್ ಮಾಡಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ಬರೀ ಕೈಯಿಂದ ಉಪಯೋಗಿಸ್ದಂಗಿಲ್ಲ, ಮಾಡ್ದಂಗಿಲ್ಲ. ಸಮ್ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್ ಹ್ಯಾಸ್ ಯೂಸ್ಡ್, ಅದರಿಂದ ಕುತ್ತಿಗೆಯನ್ನು ಅವರು ಹಿಚ್ಕಿಬಿಟ್ಟು ಸ್ಟ್ರಾಂಗ್ಯುಲೇಷನ್ ಆಗಿ ಮಗು ಸತ್ತಿದೆ. ಟೈಮು ಅವ್ರದ್ದು ರೈಗರ್ ಮಾರ್ಟಿಸ್ ರಿಸಾಲ್ವ್ ಆಗೋಗಿದೆ. ಯೂಶ್ವಲಿ ರೈಗರ್ ಮಾರ್ಟಿಸ್ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾದಲ್ಲಿ 36 ಅವರ್ಸ್ವರೆಗೂ ಇರ್ತದೆ. ಸೊ ಆಫ್ಟರ್ 36 ಅವರ್ಸ್ ಆದಮೇಲೆ ರೈಗರ್ ಮಾರ್ಟಿಸ್ ರಿಸಾಲ್ವ್ ಆಗ್ತದೆ. ಈ ಮಗುವಿನಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಭಾಗದಲ್ಲಿ ರೈಗರ್ ಮಾರ್ಟಿಸ್ ಇಲ್ಲ, ಅಂದರೆ ಮೋರ್ ದೆನ್ 36 ಅವರ್ಸ್ ಆಗಿದೆ. ಇಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಗಾಯ ಇಲ್ಲ, ಯಾವುದು ಬ್ಲಡ್ ಲಾಸ್ ಆಗಲಿ ಗಾಯಗಳಾಗಲಿ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಈವನ್ ಸ್ಟ್ರಗಲ್ ಮಾರ್ಕ್ಸು ಸಹ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ ಮೈ ಮೇಲೆ. ದಟ್ ಈಸ್ ಅದೇನೇ ದ ಸೈನ್ಸ್ ಆಫ್ ಸ್ಮಾದರಿಂಗ್. ಕುತ್ತಿಗೆ ಹೆಚ್ಚಿದಾಗ ವೇನ್ ಡ್ರೈನ್ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಈವನ್ ಚೆಸ್ಟ್ ವೇನ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಫೇಶಿಯಲ್ ವೇನ್ಸ್ ಆಗ್ಬೋದು, ಅವು ಪ್ರೆಷರ್ ಇರ್ತದಲ್ಲ ಕುತ್ತಿಗೆ ಮೇಲೆ, ಹಾಗಾಗಿ ಅದು ವೇನ್ ಡ್ರೈನ್ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಅದು ಊದ್ಕೊಳ್ತದೆ. ವೇನ್ ಊದ್ಕೊಳ್ತದೆ. ಈವನ್ ಚೆಸ್ಟ್ ವೇನ್ಸು ಸಹ ನೀವು ಗಮನಿಸ್ಬೋದು, ಇವೆಲ್ಲ ಊದ್ಕೊಂಡಿದೆ. ದಿಸ್ ಆರ್ ಆಲ್ ದಿ ಸೈನ್ಸ್ ಆಫ್ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ಯುಲೇಷನ್. ಅಲ್ಲ, ನಾನು ಹೇಳಿದಲ್ಲ, ಈಗ 36 ಮೋರ್ ದೆನ್ 36 ಅವರ್ಸ್ ಆಗಿದೆ. ಅದು ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ ಟೈಮ್ ಅವ್ರು ಯಾವಾಗ ನಾವು ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಒಂದು ಅಂದಾಜು ಹೇಳ್ಬೋದು ಅಷ್ಟೇ. 36 ಮೋರ್ ದೆನ್ 36 ಅವರ್ಸ್ ಆಗಿದೆ ಅಂತೇಳಿ. ಇಲ್ಲ ಈ ಥರ ಇಲ್ಲ ಏನಂಥದ್ದೇನಾಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಟೈಮಲ್ಲಿ ಇನ್ನೇನು ಸ್ಟ್ರಾಂಗ್ಯುಲೇಟ್ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಸಹಜವಾಗಿ ಒದ್ದಾಡ್ತದೆ ಮಗು. ಬಟ್ ಒದ್ದಾಡಿದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಗಾಯಗಳಲ್ಲೇನು ಆತಂಕ, ಅದು ಏನಾರ ಗಿರ್ಚಿ ಏನಾರ ಆಗಿದ್ರೆ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಕ್ರಾಚ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಇರೋದು, ಆ ಥರದ್ದು ಏನಿಲ್ಲ. ಬ್ಲಡ್ ಅದು ದಟ್ಸ್ ಆಲ್ಸೋ ಸೈನ್ ಆಫ್ ಕಂಜೆಷನ್. ಅದು ಈ ಕುತ್ತಿಗೆ ಹೆಚ್ಚಿದಾಗ ಬ್ಲಡ್ ಡ್ರೈನ್ ಆಗೋದಿಲ್ವಲ್ಲ, ಹಾಗಾಗಿ ಅದು ನೋಸ್ ಮೂಲಕ ಆ ಮ್ಯೂಕೋಸದಿಂದ ಹೊರಗಡೆ ಬರ್ತದೆ. ಅದೇ ಬ್ಲಡ್ ಕಮಿಂಗ್ ಔಟ್ ಆಫ್ ದಿ ನೋಸ್. सध्या गोंयांत चर्चेन आसा ती गोष्ट म्हटल्यार एका आवयन आपल्या चिमुकल्या भुरग्याचो 4 वर्साच्या चेड्याचो खून केलो. ही जी अक्यूज आसा आवय, जिचें नांव जावन आसा सुचना शेट, जी रावपी वेस्ट बेंगालची आनी बेंगलोरच्यान खंय तरी एका दिसा खातीर ती गोंयांत येयल्ली. शिकेरी कांदोलीम हांगासरल्या एका सोल बॅनियन ग्रँड एका गेस्ट हावजान तिणें चॅक इन केल्लें आपल्या भुरग्या वांगडा. पण चॅकआउट करतना ती आपल्या मेल्ल्या भुरग्याक एका लगेज बॅगान घालून गोंया भायर पावली. जेन्ना ही गजाल कलंगूट पुलिशेक कळ्ळी तेन्ना तेंच्यांनी हेचेर एक्शन घेतलें. खंय तरी तपास सुरू करून तिका फायनली कर्नाटक पुलिसेन अरेस्ट केलो. आनी जेन्ना कलंगूट पुलीस चित्रदुर्ग हांगासरल्या एका पुलीस स्टेशनार वचून तिका अरेस्ट केलें. आनी आयज सकाळीं जेन्ना जे अक्यूज आसा सुचना शेट हिका गोंयांत हाडलें तेन्ना तिजें जें मेडिकल आसा हांगासरल्या कांदोलीम PHCन केलें. त्याच नंतर तिका म्हापशेच्या GMFC कोर्टान अखेर जजान तिका 6 दिसाचो रिमांड दिलो. ह्या आमची जी तपास जी आसा ती आमी चवकशी केली चित्रदुर्ग हांगासरल्या वाठारांत
की जी पोस्टमॉर्टमा खातीर व्हेल्ली विक्टीमची जी डेड बॉडी आसा ती हिरयू हॉस्पिटलान पोस्टमॉर्टमा खातीर गेल्ली. थंयसरल्या डॉक्टरान अशें कळयलें की जी भुरग्याची जी डेथ आसा ती खंय तरी आवयन एक पिलो किंवा सॉफ्ट ऑब्जेक्ट घेवन खंय तरी ताका मारपाचो प्रयत्न केलो. त्याच नंतर त्या भुरग्याच्या आंगाचेर खंय तरी इंजरीज किंवा कसल्योच अश्यो मार्क दिसून येवंक ना. त्याच नंतर जो विक्टिमाचो बापूय आसा तो इंडोनेशियांतल्यान खंय तरी चित्रदुर्ग हांगासरल्या हॉस्पिटलान पावलो आनी जी विक्टिमाची डेड बॉडी आसा ती आतां सद्या बेंगलोर हांगासर व्हरपाक येयल्या. ब्युरो रिपोर्ट गोमंतक TV खातीर रिपोर्टर स्नेहा असोटीकर.